मुबारकबाद ॾींदुसि अमर सिद्धू साहिबा खे, इरफाना साहिबा खे, वसीम नुसरत शाह खे, साइमा खे, सभिनी खे ॿ टे अखर ऐं पहिरीं तव्हांखे अदी ख़ैरू जा हिकिड़ा पढ़ी थो ॿुधायां। सवेल कंहिं ज़िक्र कयो संदसि हुन ॻाल्हि खे कोट कयईं। हीअ अदी ख़ैरू जा लफ़्ज़ आहिनि। सो ॻाल्हि थे कयमि त सॼी ख़राबी नाले में आहे। मुंहिंजे नाले जी माना मूंखे नंढे हूंदे बाबा ॿुधाईंदो हो त आहे माई ख़ैर वारी। नाले जी ख़राबीअ जो नतीजो इहो थियो जो अॼु पाण खे अक्सर मार्केट जे चौक ते फ़क़ीरनि में घेरियल ॾिसंदी आहे। मुंहिंजी हालत अक्सर अहिड़ी हूंदी आहे जो फ़क़ीरनि खे रुपयो आधियो ॾींदे ॾींदे ख़ुदि फ़क़ीर भुलिजी मुंहिंजे हथ ते रुपयो रखी वेंदा आहिनि। सो ॻाल्हि ते कयमि सॼो ममण उन नाले जो मचायल आहे। हमीद चयो होशू पके किले में दफ़न आहे। संदसि क़बर ते क्रूड लफ़्ज़ आहे सो कोन थो अचां। संदसि क़बर ते फलाणा छेड़ा थपे रहिया। सोच जो सिलसिलो टुटियो पवे। हू साम्हूं टीवीअ ते अल्ताफ़ हुसैन बुहारो खणी बीठो आहे। ॾिसंदे ई ॾिसंदे सॼी स्क्रीन बुहारा बुहारा थी वई आहे। क्लोज़अप में हिकिड़ो बुहारो, परियां जे सीन में नंढड़ा नंढड़ा बुहारा सन्हड़ा थींदा हुया। साइमा लिखण में डिस्टर्ब थी करे, मम्मी ही बुहारा किथे आहिनि? ही त ॾाढ़ियूं आहिनि। न पुट, हफ़्ते सफ़ाई जे बहाने सभिनी जे हथ में बुहार आहे। छा को आहे जो उन्हनि ॾाढ़ी नुमा बुहारनि सां कंहिं ॾींहुं होशूअ जे क़बर तां उहे थिखियल छेणा लाहे सघे? टंडो वली मोहम्मद अक्सरत में सिंधियुनि जी आहे। विच में 4-5 घर पनाहगीरनि जा आहे ऐं पोइ सॼी अक्सरत भंगियुनि जी आहे। घणो करे रोज़ानो भंगियुनि ऐं पनाहगीरनि जा जवान जवान छोकिरा टोला टोला ठाहे बेट बाल, इटी डकर ऐं अहिड़ियूं ॿियूं रांदियूं खेॾंदा आहिनि। अलाए कीअं हिकु ॿिनि सिंधी घरनि जूं शीशनि जूं दरियूं भॼी पयूं। पनाहगीरनि जे ॿारनि विच में टियाकड़ी जो रोल करे चयो त उहे दरियूं भंगियुनि भॻियूं आहिनि। शाम जो सिंधी मुहाजिर भंगियुनि जो हिकिड़ो नंढड़ो सियासी झेड़ो थी वियो। भंगियुनि ॾिठो त मतां हुन ॻाल्हि मां को वॾो सियासी ॻाल्हिड़ो थी पवे, सो राति जो समूरनि भंगियुनि जी पंचायत वेठी। कुझु फ़ैसिला, कुझु अनुमान। सुबुह जो 50-60 भंगियुनि जा छोकिरा हिकु जुलूस ठाहे ॿाहिरि निकिता ऐं वॾे सर नारा हयाऊं, बैनर टंगियाऊं जिन ते लिखियल हो सिंधी भंगी भाई भाई, सिंधी भंगी भाई भाई। अलाए छो नारो ॿुधी मज़ो आयो। वाकई भील हुजनि या भंगी, असां सभिनी जा भाउर आहियूं। ज़िंदगीअ में अनेक सवालनि जो सिलसिलो आहे जो वक़्तु ब वक़्तु माण्हुनि खे आज़माईंदो आहे या ख़ुदि वक़्तु पाण ई माण्हुनि खे आज़माईंदो आहे। माण्हुनि जी छा मजाल? बकुल कुरतुल ऐं हैदर जे वक़्त जो हिसाब कॾहिं न रखिजो। ॾींहं ऐं रातिनि जे गुज़रण जो हिसाब रखण जी ग़लती कॾहिं न कजो। ऐं कॾहिं कॾहिं बायोडेटा जा फार्म भरींदे अलाए छो उमिरि जो खानो भरणु मिस करे ॾींदी आहियां। भला सॼी उमिरि जा लिखिया चोखा महज़ हिकिड़े खाने में। बदनसीबीअ सां उहो खानो अगरि भरण खां रहिजी वञे त छा सॼी ज़िंदगीअ जा लेखा ई लही विया? मूंखे सचुपचु हींअर ॿाहिरि हिकिड़े टीवी चैनल बल्लभ सां ॻाल्हाइण लाइ घुरायो। जीअं अॼु ख़ैरो ते ॻाल्हाए, मूंखे जेकॾहिं चॉइस हुजे त आऊं 3-4-5 माऊं करे सघां। त हिकिड़ी त माउ मुंहिंजी 1000 जनमनि में जेका मुंहिंजी माउ हुई उहा ई माउ रहे। पर ॿी माउ जेकॾहिं आऊं करणु चाहियां त आपा कमर वाहिद करणु चाहियां, आपा ख़ैरुनिसा जाफ़री करणु चाहियां। ऐं हिन हिकिड़ी ॿी आपा कमर ऐं अमा ऐं अदी ख़ैरू जी साहेड़ी हूंदी आहे, ज़िक्र मां गुम आहे, आपा निगत शेख, आपा निगत नुज़रत। उनखे आऊं माउ करणु चाहियां। उहा गुज़ारे वई आहे। हिकिड़ी अहिड़ी शख़्सियत अदी ख़ैरुनिसा संदसि पिंगो वेठी आहे, लुॾे पई, असीं वेठा आहियूं। साइमा नंढड़ी आहे, हमीद साहब वेठो आहे। हिन जे हवाले सां अहिड़ा अहिड़ा किसा ठाहींदी, छा थी वियो आहे। पोइ कॾहिं शायदि ठाहे ॿुधाईंदी हक़ीक़त। हिकिड़ो दफ़ो पुछियो, ऐं सवालु पुछंदो, टियों चौथों 5 ॾींहुं
कंहिं जाइ ते वेठासीं, हिकिड़ी ॿी शख़्सियत हुई, तमामु वॾी शख़्सियत। उन खां मूं सुवाल पियो पुछां, अशरफ लाखो को ही रसूल बख़्श जुड़े जो वेठो, उते हुन वॾी शख़्सियत खां मूं सुवाल पियो पुछां त हीअं हुजे त पुछोमांसि त जेकॾहिं वरी जनमु वठणु चाहियो त कहिड़े ज़िले में जनमु वठो, अहिड़ी इनफॉर्मल कचहरी चई साॻे ज़िले में, साॻी ॻोठ में। पुछोमांसि हीअं हुजे त प्रोफेशन, चई साॻियो प्रोफेशन, त कचहरी में थी आदि ख़ैर का सुवाल पुछंदुसि। पुछोमांसि मुंहिंजो ज़िंदगी कीअं आहे? मूंखे जी ज़िंदगी आंखों दंदी बनी वांगुरु आहे। ऐं परेशान थी वियुसि, मुंहिंजो थी आंखों दंदी बनी छा आहे? चई हमीद ॿुधायो त जामशोरे खां जॾहिं ईंदो आहे, अलमंज़र क्रॉस कंदो आहे त साॼे हथ ते हिकिड़ो बोर्ड लॻल आहे, जामशोरे मां ईंदे न लिखियलु हूंदो आहे आंखों दंदी बनी। छोकिरो तो हमीद लथो, चई आंखों दंदी बनी ॾिसी जा। सो लही वञणु लॻो हुन पासे, अधु किलोमीटर अॻियां हलियो त वरी लिखियो पियो आंखों दंदी बनी खाॿे हथ। वरी हलंदो हलंदो वियो, वरी अॻियां आयो त आंखों दंदी बनी साॼे हथ ते। हलंदो हलंदो अॻियां आयो, 3 4 5 बोर्ड, आख़िर में जी रस्तो जिते बंदि थियो उते बोर्ड ते लिखियो थुक थी कंगला अची पहुते। चई ज़िंदगी सॼी इहे अथव आंखों दंदी बनी वांगुरु पिया ॻोल्हियोसि, आख़िर में जिते सम्झंदो त मंज़िल ते पहुता आहियूं, उते लिखियो पियो अथव थुक थी कंगला अची पहुते। असीं नंढा नंढा अमिताभ फलाणो धर्मेंद्र उन एक्शन मूवीज़, कॾहिं कॾहिं का आर्ट मूवी का आनंद जहिड़ी राजेश अमिताभ जी, हिन खे ॿी क़िस्म जी शयूं वणनि। पोइ पुछोमांसि जो अधी फिल्मूं फलाणियूं अमिताभ बेज़ार आहियां फिल्म खां, इहे मूंखे कोन थी वणनि। अभिमान में छा उहो जेको तेरी बिंदिया गानो आहे, उन में जेको हीअं चपनि ते अमिताभ हथ रखंदो आहे, मुंहिंजो छा हूंदो आहे? जी उहा जिया चवंदी आहे भादरी त आउं गानो ॻाईंदे कंफ्यूज़ थी वेंदुसि। सो तूं अमिताभ चवंदो आहे त जेॾी महिल तूं ॻाईं ऐं चपनि ते हथ रखंदुसि, तूं सम्झी त आउं तोखे मिठी थो ॾियां, ज़ाल हूंदी आहे, पोइ तूं कॉन्फिडेंस सां ॻाइजे। अहिड़ियूं अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदी हुई, हिकिड़ो रिवायतुनि खां सफ़ा हटी करे ॻाल्हियूं, अहिड़े क़िस्म जूं ॻाल्हियूं। पुछोमांसि अधी शादी, चई जेको कल्याण आहे, हिकिड़ो हूंदो कल्याण जी आनंद जी, ॿ म्यूज़िशियन हूंदा, हुन मां हिकिड़ो शायदि कल्याण जी हो। मूं चयो शादी, चई कल्याण जी आनंद, ज़बरदस्त जवाबु ॾिनो कल्याण जी। मुंहिंजी छा चई? चई शादी चुंगम वांगुरु आहे। जो कीअं? चई चुंगम वात में विझिबो, ॾाढो मिठो, ॾाढो सवादु वारो, ॾाढो मज़ेदार। मुंहिंजो पोइ चई पोइ वेठो चबाड़ीस जैसी कटी थूके उछलाईस न तो तेरी जान कोन चढ़े। एॾा ख़ौफ़नाक तबसरा सिंध में पाण लिटरेचर खे त क्रेडिट ॾियूं था, वॾा असां वटि अदी नूरुल्लाह शाह वेठी आहे, अदी महताब, अदी खैरुनिसा, सुमेरा ज़रीन, अदी नज़ीर नाज़, ॿियो इलाही सारियूं शाइराऊं असांजूं। पर हिन सिंध जे समाज इहो सोचियो आहे त हिकिड़ो ॿियो क्रेडिट डिज़र्व कनि थियूं अदी खैरुनिसा जहिड़ियूं भेनरूं, माण्हू असां अमड़ू। हुनखे चयूं मीर तकी मीर खे शायदि शराब पीअंदो, डगमगाईंदो अची किरंदो। पोइ चयूंसि त वाजिबुल क़त्ल आहे, शराब थो पीए, रोज़ थो अची खाबड़ जे किरे, मोहल्ले में पाड़े में, जेके पाड़े में असांजा प्यारा हूंदा हुन ज़माने जा, त पाड़े में अची नजस थो फैलाए, नापाकाई थो करे, घरनि न्याणियूं चयो न अचे। हिकिड़ो ॾींहुं धिका ॿिका ॾिनऊंसि, वरी आयो, वरी ॿिए ॾींहुं डगमगाए, वरी कपिड़ा पुसिया पिया अचनि, शराब जी धप पई अचे। कोई फिलबती शेर चयो जॾहिं रोकियऊंसि तर दामनी पे शेख हमारी न चाहिए, दामन निचोड़ दे तो फरिश्ते वज़ू करें। ही हिन क़िस्म जा माण्हू आहिनि, हिननि खे ॿियो क्रेडिट लिटरेचर खां सवाइ कॾहिं सोचियो अथव? कॾहिं आउं चवंदुसि हिन खे, अमर खे, इरफाना खे, हसीन खे, हिकिड़ो ॾींहुं हिन खाना बदोश में उन्हनि औरतुनि सां मिलणु खपे जिन पंहिंजे मुड़ुसनि खां सवाइ पंहिंजे ॿारनि खे पाले वॾो कयो आहे। थोरो तसवुर कयो, औरत 25, 30, 35, 40 साल उमिरि, कॾहिं कॾहिं 20 साल उमिरि, मुड़ुस अलॻि थी वियो, या थी नज़ीर नाज़
आपा कमर वाहिद, मुर्स परे, जीजी जरीना बलोच, जीजी नसीम थेबो, मुर्स परे, हिकिड़ी स्टेज खां पोइ आदि नूरुल्लाह शाह, आदि माता महबूब घर वारो गुज़ारे पियो, न्याणियूं पुट, इहे औरतूं लिटरेचर में हुजनि, मास्तराणियूं हुजनि, नदी नज़ीर ऐं अमा वांगुरु ऐं आपा कमर वांगुरु, ऐं ॿारनि खे पालीन बि, उन्हनि खे वॾो कनि, उन्हनि खे बहितर तालीम ॾियनि, उन्हनि खे चीच खां झले बसुनि में छॾे अचण ताईं ड्यूटी बि कनि, ऐं पोइ पंहिंजो किरदार, पंहिंजी सुञाणप समाज में उहा बि बरक़रार रखनि, ऐं पोइ मर्तबा बि हासिल कनि, उन्हनि ते करप्शन जो, दो नंबरी जो को इल्ज़ाम बि न लॻे। खैरुनिसा जाफ़री वांगुरु ऐं कमर वाहिद वांगुरु प्रोफेसर हुजनि, क्लास बि वठनि, आपा कमर जी बीठी हूंदी हिकिड़े हिकिड़े क्लास खे मॉनिटर करे। इन क़िस्म जूं उहे औरतूं जेके पंहिंजे ॿारनि खे पाले वॾो थियूं कनि, बायोलॉजिकल नीड्स थियनि थियूं। मर्द ॿाहिरि वञी ॾह इश्क करे थो, मर्द पंहिंजे बायोलॉजिकल नीड्स लाइ जेॾा वञे, बाज़ार हुसन में हलियो वञे, 4 सुरेतूं विहारे, फ्लैट ते बायूं रखी विहारे, इश्क करे मुजरनि में वञे, हिकिड़ी माई तन्हा, हुनखे 2 ॿार 3 ॿार 4 ॿार, उनखे का सोशल आउटलेट कोन्हे। मर्द शाम जो होटल ते वञी चांहि पीए, फिल्मूं वञी ॾिसे, घुमण वञे, दोस्तनि सां मेलनि में हलियो वञे, उहा औरत घर में बंदि पई आहे। उहो सुबुह जो नौकिरी करे अचे, पोइ ॿार खे वेठी पढ़ाए, ऐं हलो अख ऐं ABCD वेठी पढ़ाएसि, ऐं पोइ ॿार खे पालो वॾो करे, ऐं पोइ ॿार वॾा थी वञनि, वरी पंहिंजे मुड़ुसनि ऐं धीअनि नुंहंनि ऐं ज़ालुनि ॾांहुं हलिया वञनि, ऐं औरत घर में अकेली वेठी आहे। त इहा जेका औरत आहे, उनखे उहा डिज़र्व थी करे त ही समाज उनखे उहा सुञाणप ॾे। ऐं सम्झां थो त अदी खैरुनिसा खे जेको तमामु घणो ॻाल्हाए सघियो, त टाइम इलाही थी वियो आहे, अदी दूर आहे ऐं सही टाइम ते एसिड कमु छॾे वियो आहे, तंहिंजे करे आउं सम्झां थो त अदी नूर खे अॼु तमामु वॾी ख़ुशी जी ॻाल्हि आहे जो तव्हां इहो क्रेडिट ॾिनो आहे, हिन खां तमामु घणो डिज़र्व थी वियो। अदी खैरुनिसा जाफ़री, अदी नूरुल्लाह शाह, अदी महताब, अदी नज़ीर नाज़, इन क़िस्म जूं जेके भेनरूं असां जूं, उन्हनि खे जेकॾहिं घुरिबल, अदी नूर खे त हाणे हिन दौर में आहे, मीडिया आहे, पर हू जेके भेनरूं उन ज़माने में हली वयूं, उन्हनि खे जेकॾहिं पंहिंजे वक़्त जो उहो पूरो निमाउ, उहा पूरी सुञाणप, उहा पूरी एप्रिसिएशन मिले हा, त ही रुगो सिंध जूं लेखकाऊं कोन्हनि, हिननि जो रेंज रुगो पाकिस्तान कोन्हे, ही बर सग़ीर जूं लेखकाऊं, ही कुरतुल ऐं हैदर वांगुरु, अमर तफ़रीक़ वांगुरु, हिननि जी उहा लेवल जी, ऐं उन तख़लीक़ जो सफ़र पढ़ो, संदसि कहाणी वञी पढ़ो, हवेलीअ खां हॉस्टल ताईं, तव्हां ॾिसंदो ही छा कहिड़े क़िस्म जी, ही का हिकिड़ी सॼी हैदराबाद जी अटंडे वॉलीबॉल जी लेखक आहे, या ही इंटरनेशनल कैलिबर जी लेखक आहे। मूंखे हिकिड़ो आख़िर में जॾहिं कचहरी कंदा हुआसीं, पोइ मूंखे अदी खैरुनिसा सां मिलायो नूर मोहम्मद ख्वाजे, जेको टाइम फोटो स्टूडियोज़ जो मालिक हो, उन मूंखे हुन सां इंट्रोड्यूस कयो। पोइ आउं जॾहिं चवंदो हुउसि हीउ लिख, पोइ चवंदे हम नहीं लिखेंगे, इहो असांजो कोड लफ़्ज़ हूंदो, हम नहीं लिखेंगे, त आउं चवंदो हुउसि महिरबानी करे लिखी ॾियो फलाणे, ऐं वरी ॿियनि जो सिफ़ारिश थी वेंदोसि, हिन जो मुआक लिखी ॾियो, हिन जो मुआक लिखी ॾियो, त मूंखे चवंदी त हम नहीं लिखेंगे, हिन जो हिकिड़ो वरी लिखी ॾींदी, हुन जो हिकिड़ो पसमंज़र, हिकिड़ो फराज़ जो नज़म हो, सॉरी इंशा जो, उहो असीं ॿई गॾु पढ़ंदा हुआसीं, उहो पिंगे ते कॾहिं आउं ॿुधाईंदोसांसि, पोइ कॾहिं कॾहिं हुन में घोड़ा भरिजी ईंदासीं, उहो तव्हांखे आख़िर में ॿुधायां थो। इब्न इंशा जो कंहिं ख़ातून सां इश्क हो यूनिवर्सिटी लाइफ में, पोइ कराची यूनिवर्सिटी ख़तमु थी वई, इज़हार न करे सघियो, आख़िरी ॾींहंनि में वञी हुन ख़ातून खे चयईं आउं तोखे पसंदि कंदो हुउसि, ॾिजी ॾिजी नेठो थोरो निमाणो, हुन चयुसि पसंदि तोखे आउं बि कंदी हुअसि, ॿुधाई कोन, आख़िरी ॾींहं चई ठीकु आहे हाणे एग्ज़ाम थी, हाणे वञा पई, जंहिं ॾींहुं रिज़ल्ट ईंदी मार्कशीट खणणु वरी आउं मोटींदुसि। इब्न इंशा को हम्बल क़िस्म जो दबियल नौजवान, सोढ़िया हुन ज़माने जूं पेंटूं, ॿाहिरि निकितल तस्वीरूं पयूं उहे हले वियो, जंहिं ॾींहुं रिज़ल्ट आई इब्न इंशा अची पे वेही रहियो, उहो छोकिरी कान्हे, ॿिए पासे हली वई आहे, साल गुज़री विया, इब्न इंशा वॾो शाइर थी वियो, यूनेस्को में तमामु वॾे उहिदे ते अची वियो, सॼी दुनिया ट्रेवल कई, किताब इब्न बतूता की तलाश में, निकले तेरी तलाश में, दुनिया ॻोल्हे, वॾी शख़्सियत थी। तो कराची यूनिवर्सिटी जे ओल्ड रफ़ीक साहब माज़रत, कराची ओल्ड स्टूडेंट्स जो वॾो फंक्शन थियो, उन फंक्शन में इब्न इंशा चीफ गेस्ट थिया,
या मुसा अदीब डिस्कस कई, somebody else told me about this, को उते वरी अदी खैर नसा ॿियो को माण्हू हो अदी खैर नसा सी गॾु उन फंक्शन में इब्न इंशा स्टेज ते चीफ गेस्ट वेठो, 15-20 साल गुज़री चुका, वरी उमिरि जो थी वियो, ऐं साम्हूं ऑडियंस में उहा छोकिरी 20 सालनि खां पोइ जेका हाणे ख़ातून हुई उहा अची वेठी, उहा पंहिंजी स्टेज ते इब्न इंशा खे पंहिंजी ब्यास पंहिंजी कॉपी जी नंढी ॾिनीसि त हिन ते ऑटोग्राफ लिखी। पोइ इब्न इंशा उहा कॉपी रखी ॾी ऐं स्टेज ते आयो, पोइ ही सिटूं पढ़ी, इहा आदि ख़ैर मूंसां ॿुधंदी पोइ रोई ॾींदी। वो ही सिटुएशन इब्न इंशा पढ़ियो स्टेज पे थी। आज के लिए मैं लिख के कुछ और आया था पुराने दोस्तों के लिए, मगर अब सामने ऑडियंस में एक ऐसी शख्सियत बैठी है जिसे देखकर जो मैं लिख के लाया था वो पढ़ना बेमानी हो जाएगा। और मैंने फिलबदी कुछ सितरे यहाँ कही हैं, वो मैं आपको सुनाता हूँ। और सदेके के चाहिए ये प्याज ये काफ़ी उनको वापस करके आए, वो सामने जो ऑडियंस में बैठी हैं वही 4-5 लाइनों बुधाई। बेशक ये ब्यास तुम्हारी है, बेशक ये ब्यास तुम्हारी है और हम भी तुम्हारे हैं लेकिन, बेशक ये ब्यास तुम्हारी है और हम भी तुम्हारे हैं लेकिन, या थे लेकिन, हम इस पर कुछ नहीं लिखेंगे, हम इस पर कुछ नहीं लिखेंगे, हम लिखें इस पर नाम नहीं, पैगाम नहीं, अशार नहीं, सरकार नहीं, हम इस पर कुछ नहीं लिखेंगे। बेशक ये ब्यास तुम्हारी है और हम भी तुम्हारे हैं लेकिन, या थे लेकिन, हम इस पर कुछ नहीं लिखेंगे, हम लिखें इस पर नाम नहीं, पैगाम नहीं, अशार नहीं, सरकार नहीं, हम इस पर कुछ नहीं लिखेंगे। दिल का जो तुम्हारे सफ़ा है, दिल का जो तुम्हारे सफ़ा है वो आज जो बिल्कुल सादा है, उस पर भी तो लिखा था हमने, उस पर भी तो लिखा था हमने एक नाम कभी, पैगाम कभी, अशार कभी, सरकार। दिल का जो तुम्हारे सफ़ा है उस जो आज जो बिल्कुल सादा है, उस पर भी तो लिखा था हमने एक नाम कभी, पैगाम कभी, अशार कभी, सरकार कभी। वो सफ़ा तुमने धो डाला, अब कागज के इस सफ़े को क्यों लाकर आगे रखती हो, क्यों नाम पयाम अशार लिखें, हम लोग तो जो सरकार लिखें एक बार लिखें, हम इस पर कुछ नहीं लिखें।